सीता रूप धारण करथिले मैं राम अवतार जते बेले हेतिली सीता जते बेले पाताल के बेले ताकर पनक कानी के जेंता धरि दिली अंता सेते बेले सीता मते क्या बोले जानछो हमर पनत चढ़ा घुमई ए जन्मे तमर हेबिनी और दपरे जन्म बंदी घरे मो जन्म हेबि बेस भानु घरे से त्रेतया जुगे से माने मते कथा देछन बोली कि अरे थिरे ताकर लाई बोली कि मेडा कृष्ण अवतार ही जागो सत्य के हां हां से लाई में तंगे कहू छे ताकल संग मोर पहला देखा जनता हैला हां से कथा वार्ता मोदे देखले आज नि स्वर करि पारलो स्वर करके पारले गो होय गो ऐसा कथा माने स्वर करके ताकर संग में कथा वाली जनता कोनी हां हां मोह मरि देले यार सबने कोले गले मोरि कोले गले सत्य लाई में तुमके कहो जति के जवाब टिके आली देबो बोले कि हां डलिया डलिया आगर के आके कहि तो जे बाबू गो डलिया लागी के फेरी गए हाय ए तो गुटे वाला जे अवस्था होची और गुटे वाला तो झड़ा छुड़ी में जेने पड़े ना ये कोई देखो जनता भी आन देबो अवस्था बहुत अवस्था आ गेले ना सर तुम से पिला ने से क्या बोल छे गो काना डाउट लाग छी के आगु पे डाउट करसो जब के डाउट नि करबी के गो मोर घर द्वार छाड़ के इच्छे और छुआ पुता छाड़ के इच्छे गो बाबू अरे की बोल के इच्छा मते लोग का बोले को हेबे ये तो मोर छुआ पुता काहे देख रही छे गो आगो घरे सोय जाय छे केना करते देखो केता करथबे आगो कामु छनगो कामु छोड़ पिला मुजी बिना बोल छे सत्य बोल छ होय होय तमे देखे जो रंद वर जीवो हे मुई नहीं जाए राधिका पुरा हां हां एक तुम्हार माई कैसे जोहारा आगो नहीं जाए हेले गो जो तुम्हें बोले मां जो तुम्हें बोले आगो नहीं जाए हेले गो जो तुम्हें बोले मां जो तुम्हें बोले मुई जाऊं से मोहर धारा एके थरे जीव गो मते टोटो लागु छरे पिला किछि न हो लागु छे हमर तारवाला के नेगे जे गो तारवाला तो जे छे संगे गो आगो नहीं जाई पारे पिला गो